सही बुखारी में, सही मुस्लिम में, सुनन अबू दाऊद, सुनन इब्न माजा में एक रिवायत है हज़रत उक़बा बिन आमिर रज़ियल्लाहु तआला अन्हु साहब से रिवायत में तो हिकड़े ॾींहुं सुमन सरफर मिंबर को रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मिंबर पे पलटी वापस आया। पंहिंजे मिंबर शरीफ ते जब घर थिया फ़क़ाल वो मिंबर ते भी साईं ने खुतबो ॾींदे फरमायो इनी फर्ज़ुल लकुम ॿुधो मां मोहम्मद करीम आखिरत में तव्हांजो अॻुवान आहियां, तव्हांजो इंतज़ाम करण वारो आहियां। वअना शहीदुन अलैकुम ऐं मां मोहम्मद करीम तव्हांजो शाहिद गवाही ॾियण वारो आहियां। वल्लाह वइन्नी वल्लाहि लअंज़ुरु इला हौज़ी अल-आन हितां पीछे अल्लाह जो कसम आहे त मां पंहिंजो हौज़ कौसर हिन वक़्तु अखियुनि सां ॾिसी रहियो वइन्नी उतीतु मफ़ातीह ख़ज़ाइनिल अर्द औ मफ़ातीह अर्द ऐं ॿुधो अल्लाह तबारक व तआला जल शानो मूंखे ज़मीन जे ख़ज़ाननि जूं कुंजूं मुंहिंजे हथ में ॾिनियूं। मुझी उम्मत वारा तामुको को शिरक कोन कंदो वलाकिन अखाफ अलैकुम अन तनाफसु बिया पर वो पे ट्रक भी गालो पैसे तो दुनिया के खातिर कभी भिड़ंदो लड़ाई झगड़ा कंदो बाकी शिरक काम कम ताके बचाए या सही बुखारी सही मुस्लिम की मुत्तफक़ अलैहि हदीस है हदीस जा जेतरा पे मशहूर किताबें सभिनी में ये रिवायत है। सुभान अल्लाह ऐसा जो ईमान है कुरान का बाद में जेकॾहिं असां मुसलमाननि वटि अहमियत ऐं हैसियत वारी ॻाल्हि आहे त सही बुखारी
तफसील अर्ज कया सरवर आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब खरज यौमन फसल्ला अला आल उहुद हुजूर अलैहिस्सलाम जब जबल उहुद ते तशरीफ वठी विया ऐं उहुद जे शहीदन जे मज़ार ते वञी दुआ ॾिनो सलाम कयो सुभान अल्लाह। इन वजह इहो दलील आहे त मज़ार ते वञण सलाम करण उते वञी दुआ घुरण इहा बिदअत न आहे पर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत आहे। ऐं ॿियुनि रिवायतुनि में आहे त इहो जंहिं ॾींहुं साईं जन विया हुआ न इहो उहो ॾींहुं हुयो जंहिं ॾींहुं उहुद जा जंग लॻी हुई इहे शहीद थिया इहो उनजे शहादत वारो ॾियारो हो 7 साल पोइ उन साॻे ॾियारे इन वजह इहो दलील आहे त बुज़ुर्गनि अलाह जे प्यारनि जे वफ़ात वारे या शहादत वारे ॾिहाड़े ते उन्हनि जे मज़ारनि ते वञण जीअं असां उर्स थींदा आहिनि बुज़ुर्गनि जा अदाई करंदल्ला शहबाज जो उर्स आहे हे मिठाई जो उर्स आहे हे हज़रत पीर मिठा साईं जो उर्स आहे हे हज़रत मशहूरी वारे साईं सरदार जो उर्स आहे ईंदा आहियो या न ईंदा पोइ माण्हू एतिराज़ कंदा आहिनि त तव्हां उर्स छो था मल्हायो उन्हनि जे दरगाहनि ते छो था वञो इहो एतिराज़ कंदा आहिनि उन्हनि जो दलील सही बुखारी जी हदीस आहे जेकॾहिं उन ॾिहाड़े ते उर्स वारे ॾिहाड़े ते वञण बिदअत हुजे हा त मुंहिंजो मिठो मोहम्मद करीम अल्लाह जे प्यारनि जा ॾिहाड़ा मल्हाइण उन्हनि जे मज़ारनि ते वञण उन्हनि जे दरबारनि ते वञी दीदार करण मज़ारनि जी ज़ियारत करण उन्हनि खे दुआ ॾियण दुआ वठण इहा बिदअत न आहे मदीने वारे साईं सुभान अल्लाह। ऐं जेकॾहिं वॾो के नंढे वटि ॾींदो आहे त ॾियण ॾींदो आहे सुभान अल्लाह तवजो आहे ॿुधे वॾो के नंढे वटि वञे त ॾियण ॾींदो आहे नंढो के वॾे वटि वञे त वठण ॾींदो आहे सुभान अल्लाह। मदीने वारो साईं सारी काइनात जो सरदार आहे जेकॾहिं हुजूर चवे उहुद जे शहीदनि ते विया त उन्हनि खे दुआ ॾियण विया 80 गुलाम जेकॾहिं उहुद जे शहीदनि ते वेंदासीं त उन्हनि खां दुआ वठण वेंदासीं वञण मुस्तफा करीम जी सुन्नत आहे वञण हदीस मां साबित आहे उर्स मल्हाइण उर्स जी तकरीब में वञण उन मज़ार ते हाज़िरी ॾियण इहा बिदअत न आहे मदीने वारे साईं जी चओ सुन्नत आहे। ऐं अॻियां लफ़्ज़ आहिनि सुम्मन सरफ़ा इलल मिंबर पोइ हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन पंहिंजे मिंबर ते बीठा सुभान अल्लाह। मिंबर किथे हूंदो आहे मस्जिद में या कब्रिस्तान में जवाब ॾियो मस्जिद में या कब्रिस्तान में हाणे साईं जन त विया उहुद जे शहीदनि वटि उते मिंबर त कोन हुयो मालूम छो त साईं जन मिंबर पाण सां गॾु खणाए विया हुया सुभान अल्लाह। ऐं मिंबर जी ज़रूरत छो पवंदी आहे हींअर मूंखे कुर्सी ते विहारियो आहे हिन जे अलावा त माण्हू जमात घणी आहे हेठि में ई बयानु थींदो त पोइ ॾिसंदो पोइ न ॾिसंदो चङी तरह हुनखे ॻाल्हि सम्झ में न ईंदी मिंबर इन जे लाइ रखिबो आहे जॾहिं माण्हू घणा हुजनि इज्तिमा वॾो हुजे त पोइ मिंबर ते ख़तीब बीहंदो जीअं सभु हुनखे ॾिसनि हुनजी ज़ियारत कनि उन खां उहा ॻाल्हि सही तरह ॿुधणी हाणे जॾहिं साईं जन उहुद जे शहीदनि वटि विया त सुहिणा हबीब अकेला न हुया साहब जी जमात में गॾु मिंबर जी ज़रूरत पई न माना एतिरा माण्हू हुया जो मिंबर जी ज़रूरत पई इहो दलील आहे त अल्लाह वारनि जे उर्स ते इज्तिमा करणु इहा मदीने वारे साईं जी सुन्नत आहे।
साहबा जी गॾिजाणी हुई जॾहिं साहबा गॾिजी करे साईं जन जो ख़िताब ॿुधो तकरीर साईं जन फरमाई आहे साहबा ऐं इन में वरी ही दलील बि आहे त बुज़ुर्गनि जो जेको उर्स थींदो आहे या ॾियारो थींदो आहे त उन उर्स ते क़ुरान पढ़बो हदीस पढ़बी मिंबर लॻाइबो दीन जी ॻाल्हि कबी मेलो मलाखड़ो न थींदो आहे जीअं अॼुकल्ह बुज़ुर्गनि जे उर्सनि ते मेला थिएटर ॻाइण वॼाइण थियनि था इहो इस्लामी तरीक़ो न आहे माण्हू एतिराज़ कंदा न भाउ कलंदर जे उर्स ते ही शयूं थियूं थियनि जाहिल था करूं जाहिल में खॾ में करूं असां सां हिकिड़ो वास्तो असां सुन्ननि जो तरीक़ो इहो आहे जेको मदीने वारे बुज़ुर्गनि जे उर्सनि ते मेला मलाखड़ा न थींदा मिंबर लॻाइबो तकरीर थींदी वाइज़ थींदो नसीहत थींदी माण्हुनि खे दीन जूं ॻाल्हियूं सम्झाइबियूं इहा आहे मदीने वारे समझो था हजरत ख्वाजा गुलाम सिद्दीक शहदाद कोटी रहमतुल्लाह सुभान अल्लाह शहदाद कोटी में बुजुर्ग वो आलिम हुयो बुजुर्ग हुयो अहले दिल हुयो अहले मारिफत हुयो कलंदर लाल शाहबाद में मेलो लॻो हिकिड़े शागिर्द जो से मोकल जो मेलो हुयो सुभान अल्लाह कुरान हदीस पढ़ा तो जो मेले में करो कहना सही जाल के कलंदर जो मेलो सुभान अल्लाह बुजुर्ग वरी समझा तू जो कम ना मेलो गुजरी वने वो वनी थी ते कहना सही छोकरा के लाडला बुंदा है मन सिद्धि बुंदा है सुभान अल्लाह ख्वाजा गुलाम सिद्दीक रहमतुल्लाह अलैहि के घणो छोकरे इसरार कयो साईं फरमाया पन्नो खड़िया पन्नो खड़ी उन ते लिखी वो पन्नो वेड़े छोकरे के नहीं थी हाणे जॾहिं कलंदर वटि वञी न कलंदर जे मज़ार ते कब्र ते ही मुंहिंजी चिट्ठी ऐं ख़त वञी रखी सुभान अल्लाह ऐसे ताल मुशदात कोट मुंहिंजो सफ़र कंदे कंदे जिन सेवण शरीफ में पहुतो अॼु रश हुजे घणी पंहिंजो जे सवारी ते अड़ल वाह पानी जी नहर आहे अड़ल नालो उन अड़ल जे किनारे ते नथो कि हाणे तूं प्याकल वञा थो साईं जे दरबार सुभान अल्लाह शहर सेवण शरीफ खां काफ़ी ॿाहिरि आहे अड़ल वाह उते कीअं हे गाॾी तो लथो त हाणे प्यादल थो वञा कलंदर जे दरबार ते हिकिड़ो फ़क़ीर मस्ताने क़िस्म जो मिलियुसि छोकिरे खे छोकिरा जल्दी कर खत ॾे मूंखे खत ॾे अरे हिनखे के ॿुधायो त हे खत मूं वटि आहे सुभान अल्लाह खत कढी एकदम ॾिनईसि वो खत ॾिसी ऐं वो गुरवेश वो मस्त फ़क़ीर खिलियो पर हिकिड़ी ठिकरी खई हुन ठिकरी ते कुझु नीका कढी थी मोट छोकिरा हींअर मोट अवतारो करे सुभान अल्लाह छोकिरे खे हुनजी हेपत अहिड़ी थी जो हिकिड़ो लफ़्ज़ पुछी न सघियो त अॻिते वञा मेलो ॾिसां थी न सुभान अल्लाह सुभान अल्लाह जिन महिल वापसि आयो शहदाद कोट त साईं जन फरमाया वाह ख़त पहुचाई ॾिसी मां दरगाह ते ॾिसी कोन रस्ते ते अड़ल वाह जीअं लथुसि फ़क़ीर हिकिड़ो ॿियो मुज़ोरी ख़त वरितई तव्हांजो पर हीअ ठिकरी मूंखे लिखी ॾिनी अथई ठिकरी खोले ऐं हज़रत ख्वाजा गुलाम सिद्दीक खिलिया ॾिसी ॻाल्हि कहिड़ी आहे हो बि खिलियो तव्हांजी चिठी ॾिसी तव्हां हे ठिकरी ॾिसी खिलिया आहियो मूं लिखियो हो कलंदर खे ख़त त तूं त शरीयत सुन्नत जो साहिब हुए तुंहिंजे दरगाह ते हेॾा मेला मलाखड़ा लॻा पिया इनखे रोकी छॾंदो कलंदर खे चिठी लिखी इहो जेको अड़ल वाह जे किनारे ते दुर्वेश मिलियो इहो कलंदर लाल शाहबाद उस्मान मरवती जो पाण सुभान अल्लाह ये जेका चिठी लिखी अथई इन ते लिखियो अथई त मौलवी साहब तुंहिंजो हिकिड़ो शागिर्द तोखे रोके न सघे हेॾी ख़ल्क़ खे मां किथे रोकियां मां पाण कलंदर में दरगाह छॾियूं पोइ मेलो मलाखड़ो ते छॾियूं मां हेॾे ॿाहिरि वाह ॾिठो समझो था ना अल्लाह का वली
सर्कस थिएटर ते इहो वलियन जो तरीक़ो न आहे इहो असां माण्हू जेके मौजूद आहियूं असांजी ज़िमेदारी आहे उनखे रोकूं हुकूमत वक़्त जी ज़िमेदारी आहे गैर शरई कमनि खे रोकनि पर वलियन जो तरीक़ो इहो आहे जेको मदीने वारे साईं जन सेखारियो साईं जन उन शुहदाए उहद ते शहादत वारे ॾियारे ते 7 साल उन मक़ाम ते आया छा कयूं मिंबर लॻाए तकरीर फरमायूं सुभान अल्लाह मालूम छो त वलियन जे उर्सन ते वञी दीन जूं ॻाल्हियूं कबियूं सुन्नत शरीयत इस्लाम जूं ॻाल्हियूं कबियूं को दीनी जलसो कबो को दीनी इज्तिमा थींदो इहो आहे इस्लामी तरीक़ो इहो आहे सुन्नत जो तरीक़ो इहो आहे मदीने वारे साईं जी सुन्नत वारो सुभान अल्लाह सुभान अल्लाह हाणे इहा बि ॻाल्हि मालूम थी त साईं जन वञी उते सलाम कयो ऐं दुआ ॾिनी सलाम पुट चेहरे खे कबो आहे या होए खे कबो जेको ॿुधे उन खे कबो या जेको ॿुधे ई न उन खे कबो जेको ॿुधे सम्झे जवाब ॾियण जी ताक़त हुजे सलाम उन खे कबो मदीने वाले साईं फरमाया तो उहद जे शहीदनि खे जे तव्हां सलाम कयो न क़यामत ताईं तव्हांजे सलाम जो जवाब ॾींदा रहंदा सुभान अल्लाह क़यामत ताईं सलाम जो जवाब ॾींदा रहंदा असां सुन्नियुनि जो अक़ीदो इहो आहे त वली मरदा न आहिनि वली पंहिंजे मज़ारनि में जो ज़िंदा आहिनि अल्लाह जा दोस्त पंहिंजे कब्रुनि में जो ज़िंदा आहिनि मरदा मरदूद जंहिंखे ख़त्मो न दूर वली सम्झो था असांजो ईमान आहे त अल्लाह जा दोस्त उन्हनि जे मज़ार ते जेको अचे सलाम करे थो न पोइ सलाम ॿुधनि था सलाम जो जवाब ॾिजे सुभान अल्लाह हाणे अॻिते हदीस पाक जा लफ़्ज़ आहिनि त जेॾी महिल साईं जन ते मिंबर ते बीठा न त जेका तकरीर कयूं मुस्तफा करीम जेको ख़ुतबो ॾिनो मिंबर ते ख़ुतबे जा लफ़्ज़ ॿुधण जहिड़ा सुभान अल्लाह उहे ॿुधबा न पर दिलि ते लिखण जहिड़ा तव्हां पंहिंजूं दिलियूं हाज़िर कयो त मिठे मोहम्मद करीम जा मिठा मिठा लफ़्ज़ तव्हांखे ॿुधाया साईं जन फरमायो इन्नी फाकुल लकुम मां मोहम्मद करीम तव्हांजो अॻवान फ़र्क़ या अॻवान छा के सघिबो आहे जेको अॻवाट वञी इंतज़ाम कंदड़ हुजे मिसाल मां वञा थो हिकिड़ो जलसो मूंखे करिणो आहे कराची में सचल गोटे सुभान अल्लाह अवल ज़रूर के माण्हू खे मोकिलींदुसि न बाबा वञी इंतज़ाम कजांइ माण्हू खे दावत बि ॾिजांइ भत जो इंतज़ाम कजांइ ऐं पंहिंजो कुर्सियूं रखाइजांइ अबा माण्हू जे लाइ ख़ाली न विछाइजांइ माण्हू जो इंतज़ाम कजांइ मोकिलिबो आहे हाणे इहो जेको माण्हू ईंदो आहे न इंतज़ाम करण जे लाइ बंदोबस्तु करण जे लाइ इनखे अरबी में सॾिबो आहे फ़र्क़ ऐं सिंधी में सॾिबो आहे अॾमुती शादी जे इंतज़ाम करण जे लाइ अॾमुती मोकिलिबो आहे सम्झो था ॻाल्हि खे अॾमुती वञी अॻवाट इंतज़ाम जोड़ींदो ठाहींदो आहे साईं फरमाइनि था क़यामत जे ॾियारे तव्हां पोइ ईंदो तव्हांजो अॻमुती पंहिंजे उम्मत जे लाइ क़यामत जे ॾियारे में जॾहिं माण्हू मज़ार मां उथंदा न वहशत दहशत वारो ॾियारो हूंदो माण्हू ॾकंदा ऐं कंबंदा कोरट हूंदी साईं फरमाइनि था त हर को माण्हू पंहिंजे कब्र मां उथंदो त हिकिड़े दहशत सदा माहौल में उथंदो पर जेॾी महिल महशर जे मैदान में ईंदो त मां मोहम्मद अॻवान पहुचंदो सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह ॾिसो न अॼु साईं हज़रत महबूब साईं अल्लाह साईं सल्लम खे शाद आबाद रखे
दरगाह महबूबा शरीफ तशरीफ फरमा सुभान अल्लाह साईं जन जो मुरीद वञण के अण घुरी जाए ते वञूं था नई जाइ कराची जो माहौल आहे कीअं थींदो छा थींदो मानी कीअं खाईंदासीं पाणी कीअं पीअंदासीं पर जे साईं जन अॻु वाट बीठल हुजनि छा था सम्झो सुभान अल्लाह तसली थींदी न मुर्शिद जो बीठो परवाह जी मुंहिंजो मुर्शिद महबूब साईं अॻ में बीठो आहे मूंखे मानी जी या बुख उन जी कहिड़ी लॻंदी आहे मुर्शिद बीठो आहे त मेरा ई कोन है न सुभान अल्लाह पर जे उम्मती खे ख़बर पए त मुंहिंजो सुहिणो महबूब बीठो मदीने वारो ताजदार बीठो आहे तसली थींदी आहे न थींदी सुभान अल्लाह हज़रत अनस पूछो हुयो मदीने वारे साईं खां या रसूल अल्लाह मशर जो मैदान तो तमाम वॾो हूंदो ऐं करोड़े अरबे खरबे इंसान गॾु हूंदा आदम खां वठी दुनिया जे आख़िरी इंसान ताईं सभु माण्हू हिकिड़े मैदान में गॾु हूंदा तोखे ॻोल्हियूं त असां किथे ॻोल्हियूं सोना हबीब असां तव्हांजी उते तलाश किथे कयूं साईं फरमायो जे मूंखे ॻोल्हियो न त तव्हां मूंखे मीज़ान वटि ॾिसजो जिते अमल पिया तुरंदा मां उते ॾिस पंहिंजे उम्मतुनि जा अमल सुभान अल्लाह या रसूल अल्लाह भला जे उते न हुजो त पोइ साईं फरमायो त पोइ मूंखे पुलसरात ते ॻोल्हिजो पंहिंजे उम्मत खे टपाईंदो पाण सुभान अल्लाह हबीब जे उते न हुजो त पोइ साईं फरमायो त पोइ मूंखे हौज़ कौसर वटि ॻोल्हिजो पंहिंजे गुलामनि खे सुभान अल्लाह इन्हे के अरबी में सरगो फर्द जे रोड वाट इंतजाम संभाली बीठो हुजे ते अचण वारे के का तकलीफ न सुभान अल्लाह ऐं फरमाइनि था ते मुंहिंजा उम्मतियो जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो तव्हां पोइ उथंदो मज़ारुनि में अना अव्वलु नास माण्हू जॾहिं मज़ारुनि में उथंदा न सभिनी खां अव्वल मां उथंदुसि इंतज़ाम तव्हांजो न करिजे मैदान में सुभान अल्लाह तसली मिली है नबी सुभान अल्लाह दिल के दिल जाए थी है नबी आफत मिली है न मिली साईं जन फरमायो वाना शहीदुन अलैकुम ऐं मां मोहम्मद करीम तव्हांजो गवाह आहियां सुभान अल्लाह तव्हांजे अमरनि जो तव्हांजे नेकी जा मती ख़ैर या शर तव्हां जेके कुझु कयो था मां मोहम्मद करीम तव्हांजो शाहिद आहियां ऐं क़ुरान मजीद में रब फरमातो है जिना बिका हाउला शहीदा ओ महबूब ही जेका तुंहिंजी उम्मत आहे न इन्हनि जे मथां तोखे शाहिद करे उथारी हूंदुसि पुट शाहिद केरु थींदो जेको मुशाहिदो कंदड़ हुजे जेको ॾिसंदड़ हुजे तव्हां हिन जलसे हिन जुमे जा हिन खुतबे जा मुशाहिद आहियो समझो था ये आयात बनती ना होगी भी ये इन जलसे जो इन खुतबे जो जुम्मे जो शायद केड़ा आया इन केड़ा जवाब सब नहीं ये शायद जेको बिस्से हासिल हुजे मौजूद हुजे मुशाहिद कंदड़ हुजे उन्हें के सब तव्हां पुछंदोसि न वाह अयाज़ तूं जो जुमे जी शाहिदी तो नी मस्जिदुल अबरार दिलबर साईं वटि ये सही हे तो तसां त मां शाहिद दुनिया में पर मां हुन सलाम के तव्हां छा चवंदो अयाज़ कुझु त ख़्याल कर बीठे ऐलान के त मैं शाहिद की सालियाबाद तो नी अब इहा ॻाल्हि कबूल कंदो तव्हां कोरट त परे जी ॻाल्हि आहे तव्हां ई कबूल कोन्हे अल्लाह जी कोरट हूंदी साईं फरमाईंदा मां तव्हांजो शाहिद हूंदुसि सुभान अल्लाह ऐं मदीने वारो शाहिदी ॾींदो असांजे अमलनि जी इन्हे जो मक़सद छा थियो मतलब छा थियो त मुस्तफ़ा करीम खे रब उहो इल्मु ॾिनो आहे जो असांजे अमलनि जा मदीने वारा साईं शाहिद आहिनि
इन जे करे असां अहले सुन्नत जो अक़ीदो आहे त मदीने वारो साईं हाज़िर नाज़िर आहे। हाज़िर नाज़िर, नासिर जी माना ॾिसण वारो, हाज़िर माना मौजूद हुजण वारो। हाणे असांजो ईमान ऐं अक़ीदो इहो आहे त हुज़ूर जन पंहिंजे गुंबद ख़दरा में हाज़िर आहिनि, पर हिन सॼे जहान खे नाज़िर आहिनि, ॾिसनि था। मिशकातुल मसाबीह में हदीस आहे त इन्न अल्लाह ज़वालियल अर्द, अल्लाह ताला हिन ज़मीन खे मुंहिंजे अॻियां हीअं वेड़े मुंहिंजे अॻियां पेश कयो आहे कि तरीअ ते का सरे थो मां ज़मीन खे ईअं थो ॾिसां जीअं तरीअ ते सरे थो ॾिसंदा आहियो न, मां मोहम्मद करीम सॼी काइनात खे ईअं ॾिसी रहियो आहियां। हाणे जीअं त हुज़ूर जन नाज़िर आहिनि, इन बुनियाद ते हाज़िर आहिनि। मूंखे तवजो कयो। हींअर ॾींहं जा 2 थिया आहिनि पूरा, सिज असांजे मथां बीठो आहे। सिज हुनजी रोशनी तपश असांजे मथां आहे, पर मेमून ॻोठ वारा चवंदा सिज असांजे मथां। वरी परियों शीती ॻोठ वारा, हाशिम ॻोठ वारा चवंदा सिज असांजे मथां। कराची वारा चवंदा सिज असांजे मथां, हैदराबाद वारा चवंदा सिज असांजे मथां आहे, इस्लामाबाद वारा चवंदा सिज असांजे मथां। बाबा सिज पंहिंजी जाइ ते आहे, पर जीअं त उन जी तपश, उन जी रोशनी, उन जो जलवो हर घर में आहे, त इहे सभु ॾिठो त सिज असांजे मथां आहे। हालांकि सिज पंहिंजी जाइ ते आहे, पर उन जी रोशनी जो हींअर हिते आहे त असां चवंदासीं सिज असां वटि आहे। सम्झो था न, मदीने वारो साईं पंहिंजे गुंबद ख़दरा में आहे, शाहिदो सॼी काइनात जो बने हुआ। इन जे करे असां चवंदा त मदीने वारो साईं नाज़िर आहे, हाज़िर आहे। ऐं मदीने वारे साईं जी हदीस आहे, साईं फरमाईंदा आहिनि शहीद अलैकुम, ॿुधो ए उम्मतियो, मां मोहम्मद करीम तव्हांजो शाहिद आहियां, तव्हांजो गवाह आहियां। तव्हां छा था कयो, तव्हांखे मां शाहिदी में हुज़ूर जन शाहिदी जो ॾींदा त शाहिदी इन आधार ते ॾींदा जो ॾिसनि था, ॿुधनि था, तॾहिं त शाहिदी ॾींदा न। हूंदा की मिसाल ॾिनो आयाज़ वकील जो नालो खेत वारो हिकिड़ो बि शाहिदी नथो ॾेई सघे। मुस्तफ़ा करीम जेकॾहिं रुॻे मदीने शरीफ़ में आहे त सिंध वारनि जूं शाहिदियूं न ॾींदो। असांजो ईमान आहे त वेठो मदीने में आहे, पर सॼी काइनात खे हीअं ॾिसे। ऐं इन जो दलील इन साॻी हदीस जा अॻियां लफ़्ज़ आहिनि। ॿुधो, साईं जन फरमाइनि त व इन्नी वल्लाहि लअंज़ुरु इला हौदियल आन, मतां तव्हांखे शक पवे त हुज़ूर मदीने में हूंदा, सॼे उम्मत जी शाहिदी कीअं ॾींदा। कसम अल्लाह जी ज़ात जो, व इन्नी वल्लाहि, अल्लाह जो कसम आहे, हितां नहीं लअंज़ुरु इला हौदियल आन, पंहिंजे हौज़े कौसर खे हितां नहीं हींअर अखियुनि सां ॾिसी रहियो आहियां। हौज़े कौसर किथे आहे चओ? जन्नत में। कौसर किथे आहे चओ? ऐं जन्नत किथे आहे? 7 आसमाननि खां मथे। क़ुरान में आहे त इंतहा जन्नतुल मावा इज़ यक्शा सिदरत मा यक्शा, जॾहिं सिदरा खे ढकण वारी शइ ढकी थी, ऐं सिदरा जो वण जेको आहे 7 आसमाननि खां मथे आहे, उन जे पासे में आहे जन्नत। 7 आसमाननि खां मथे जन्नत, उन जन्नत में हौज़े कौसर। मुंहिंजो मुस्तफ़ा बीठो आहे जबल उहद जे शहीदनि वटि, मिंबर ते बीठो आहे। साईं फरमाईंदा अल्लाह जो कसम आहे, हितां बीठे हींअर हौज़े कौसर खे मां मोहम्मद अखियुनि सां ॾिसी रहियो आहियां। तव्हां हींअर बि मदीने जो फ़ासिलो बिल्कुल अर्थ ते हींअर बि मापे सघो था त हितां कराची खां सालियाबाद खां मदीनो शरीफ़ 3000 साढा 3000 किलोमीटर सिधो जेको एयर स्पेस आहे न, 3000
या वध में 4000 4000 किलोमीटर के विच में हूंदो बस। ऐं जन्नत हौज़ कौसर किरोड़े किलोमीटर परे आहे। सुभान अल्लाह। जेको किरोड़े किलोमीटर परे मदीने वारो मीर ॾिसी सघे थो सो सालियाबाद हिन सुभान अल्लाह। ऐं मदीने वारे साईं फरमायो त इल्मी बाद मौती क इल्मी फिल हयात। मुंहिंजो इल्मु मुंहिंजे मौत खां पोइ बि ईअं हूंदो जीअं ज़ाहिरी ज़िंदगी में मुंहिंजो इल्मु आहे। मुंहिंजे वफ़ात खां पोइ बि मां ईअं ई ज़िंदा हयात इल्म सां हूंदुसि जीअं अॼु तव्हांजे साम्हूं मौजूदु आहियां। فإن الله حرم على الأرض أن تأكل أجساد الأنبياء। अल्लाह ताला ज़मीन ते हराम करे छॾियो आहे नबियनि जे जिस्मनि खे मिटी न खाईंदी आहे। فإن नबी अल्लाह हय्युन युरज़क़। अल्लाह जा नबी मज़ारनि में ज़िंदा आहिनि उन्हनि खे रोज़ी रिज़्क़ ॾिनो वेंदो आहे। ऐं साईं जन कसम खणी फरमायो अल्लाह जी कसम मां हौज़े कौसर खे हींअर ॾिसां थो। सुभान अल्लाह। मदीने वाले साईं जी कसम ते यकीन आहे। ॻाल्हायो साईं जे फरमान ते यकीन आहे। जेको नबी हौज़े कौसर खे ॾिसी सघे थो त हिन ग़ुलामनि खे हिते बि ॾिसी सघे। सुभान अल्लाह। घटि में घटि असां जेके नौकर आहियूं न घर जा ग़ुलाम आहियूं न मदीने वाले साईं जा असांखे पंहिंजा अमाल सुधारणु खपनि किरदार सुठा रखणु खपनि। अहिड़ा अमल न कयो जंहिंखे ॾिसी मदीने वारो साईं रंजीदा थिए। अहिड़ा अमल न कयो जंहिंखे मदीने वारो साईं ॾिसी ॾुखारो थिए। जेकॾहिं तव्हां सचा आशिक़ आहियो पंहिंजे महबूब खे राज़ी करण वारा कम कयो। सची ॿुधायो जेको निमाज़ नथो पढ़े वञे त साईं राज़ी थींदा या नाराज़? जेको चोरी करे ज़िना करे शराब पिए मदीने वारो साईं ख़ुशि थींदो या ना ख़ुशि? पर जेको निमाज़ पढ़े वचन जो कुर्रत है इस सलाह साईं फरमाइंदा मुझे की तदाण नमाज़ नमाज़ पढ़ो मुझे ठरन। समझो था एड़ा कम कंदासीं जंहिंमें मदीने वारो साईं राज़ी थिए। ऐं हदीस जा अॻियां लफ़्ज़ आहिनि त साईं फरमाइंदा इन्नी ऊती तो मफ़ातीह ख़ज़ाइनिल अर्द। मूंखे अल्लाह ताला ज़मीन जे ख़ज़ाननि जूं कुंजूं मुंहिंजे हथ में ॾिनी। सुभान अल्लाह। मफ़ातीह जमा मिफ़्ताह जो मिफ़्ताह सभु आहे हिकिड़ी कुंजी जे मफ़ाती सभु आहे कुंजुनि जो छुपो। सुभान अल्लाह। साईं फरमाइंदा हिकिड़ी कुंजी न पर ज़मीन जे ख़ज़ाननि जो अढाई कुंजूं रब मूंखे ॾिनी। जंहिंखे कुंजी ॾिनी आहे शइ हुनजे हवाले करिणी। मिसाल मां तव्हां सां गाॾी जो सौदो कयां त गाॾी खणी कोन ॾींदुसि कुंजी ॾिनमि माना गाॾी न थिए। सुभान अल्लाह। बंगले जो सौदो थियो कुंजी ॾिनई माना बंगलो हवाले कयईं। अल्लाह ताला फरमाईंदो महबूब ही जन्नत जूं कुंजियूं। सुभान अल्लाह। खज़ाना ही खज़ाननि जूं कुंजियूं। साईं फरमाईंदा अल्लाह ताला उतीत मफ़ातीह ख़ज़ाइनिल अर्द। ज़मीन जे खज़ाननि जूं कुंजूं अल्लाह ताला मुंहिंजे हथ में ॾेई छॾी। ऐं इमाम तिरमज़ी जेका रिवायत आंदी आहे क़यामत जे ॾियारे वारी त जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो त अल्लाह ताला जल शान फरमाईंदो अल करामत वल मफ़ातीह यौमइज़िन बियदी। इज़तूं ऐं रब जे खज़ाननि जूं जन्नतुनि जूं कुंजूं ये ॿई शयूं मुंहिंजे हथ में रखियूं। रब जे खज़ाननि जूं कुंजूं मुस्तफ़ा जे हथ में ऐं इज़तूं बि मदीने वारे जे हथ में। सोना नबी ही मशर जो मैदान थी ही माण्हू अथई हाणे कुंजूं तुंहिंजे हवाले जन्नत जूं इज़तूं तुंहिंजे हवाले जंहिंखे जन्नत ॾिनी जंहिंखे सुभान अल्लाह। जंहिंखे इज़त ॾिनी जेतिरी इज़त ॾिनी महबूब तुंहिंजे हवाले इख्तियार मुस्तफ़ा जे हवाले थी। समझो था ॻाल्हि खे? सुभान अल्लाह। साईं फरमाइनि था हाणे अॻी जेका आख़िरी ॻाल्हि आहे हदीस पाक ऐं ख़ुतबो आहे मदीने वारे साईं जो सही बुखारी ऐं सही मुस्लिम में वइन्नी वल्लाहि मा अख़ाफ़ु अलैकुम अन तुशरिकू बाज़ी। मूंखे कसम अल्लाह जो
इन ॻाल्हि जो डपु न आहे त मूंखां बाद में तव्हां वञी शिरक कंदो, तव्हां मुशिरक थी शिरक कंदो, इन जो मूंखे डपु न आहे। मुंहिंजी उम्मत शिरक न कंदी, मुंहिंजी उम्मत शिरक न कंदी, शिरक जो मूंखे डपु न आहे। बल्कि वलाकिन अख़ाफ़ु अलैकुम अन तनाफ़सू फ़ीहा, पर मूंखे डपु ॿियो आहे, पैसो घणो थींदो, दौलत घणी थींदव, पैसे जे करे हिक ॿिए में विढ़ंदो, लड़ंदो, झगड़ंदो, इहो मूंखे डपु। पैसो जाम आहे कोन्हे, सही ॻाल्हि, पैसो घणो थी वियो आहे, पैसे जे करे माण्हू लड़नि था। हुज़ूर जो फरमान सचो, सुभान अल्लाह। जेके दुनिया में हीअं लड़ायूं झगड़ा आहिनि न, सभु पैसे जी राज़ आहे। साईं फरमाईंदा पैसे जे करे लड़ंदो, झगड़ंदो, बाक़ी मां मूंखे तसल्ली आहे त मुंहिंजी उम्मत शिरक न कंदी। हाफ़िज़ इब्न कसीर तफ़सीर इब्न कसीर में, हाणे तफ़सीर इब्न कसीर उहो तफ़सीर आहे जेके अहल सुन्नत वारा मञंदा आहिनि, देवबंदी मञंदा आहिनि, अहल हदीस बि मञंदा आहिनि, उहो नक़दी वहाबी जेके उहे मञंदा आहिनि, केरु मुंहिंजो इनकार न कंदो आहे। हाफ़िज़ इब्न कसीर उन हिकिड़ी रिवायत आंदी आहे तफ़सीर इब्न कसीर में, त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन फरमायो त मुंहिंजी उम्मत में हिकिड़ा माण्हू पैदा थींदा जेके मुंहिंजी उम्मत खे मुशरिक सॾींदा, चवंदा हे शिरक, हे शिरक, शिरक सॾींदा, मुंहिंजी उम्मत खे शिरक जो तानो ॾींदा। असहाबनि पुछो या रसूल अल्लाह, छा वाकई तव्हांजी उम्मत शिरक कंदी छा? पाण फरमाईंदा न, मुंहिंजी उम्मत शिरक न कंदी, पर जेके मुंहिंजी उम्मत खे शिरक करण जो तानो हणंदा, असल में मुशरिक उहे पाण। बुजुर्ग जी ज़ियारत कयो, इहो बि शिरक आहे, हीउ बि शिरक आहे। असल में साईं फरमाईंदा जेके मुंहिंजी उम्मत खे शिरक जो तानो हणंदा, असुल मुशरिक खे पाण। ऐं मां अलाह जो कसम खणी थो चवां त मूंखां बाद में मुंहिंजी उम्मत शिरक न कंदी, इहा अलाह ताला मूंखे तसल्ली ॾेई छॾी। सुभान अल्लाह। मुंहिंजा दोस्तो, इन हदीस मंझां असांखे जेके सबक मिलिया, उन्हनि मां अहम तरीन सबक इहो आहे त असां इहो उहे कम कयूं जंहिंमें अलाह राज़ी थिए, जंहिंमें मदीने वारो साईं राज़ी थिए, शरीयत ऐं सुन्नत ते अमल कयूं, गुनाहनि खां, बुराइयुनि खां, बेफ़रमानियुनि खां पाण खे बचायूं, उहे अमल कयूं जो मदीने वारो साईं जॾहिं क़यामत में शाहिदी ॾिए त असांजे सुठाइनि जी शाहिदी, असांजे चङाइनि जी शाहिदी। ऐं क़ुरान मजीद में बदबख्तनि जे लाइ इहो बचे थो, वक़ाल रसूल या रब इन क़ौम इत्तख़ज़ू हाज़ल क़ुरआन महजूरा। क़यामत जे ॾियारे रसूल अरबी चवंदो, मुंहिंजा मौला, हे उहे माण्हू सही जन क़ुर खे छॾे ॾिनो, जन क़ुर खे छॾे ॾिनो, यानी क़ुर खे पुठी पोयां वराए छॾियो, क़ुर ते अमल न कंदा, मुंहिंजो क़ुर जी उन ते अमल न कंदा, ही उहे बदबख्त। अलाह करे शल असां उन टोले मां न हुजूं जंहिंजे लाइ मदीने वारो साईं इहा शायदि, पर अलाह करे शल उन जमायत में हुजूं जंहिंजे लाइ मुस्तफ़ा करीम चए हे मुंहिंजा गुलाम महिमान, सुभान अल्लाह। ते अमल करण वारा, मुंहिंजे दीन ते अमल करण वारा आहिनि, छॾियो ॻाल्हि कोन्हे कि पाण सां गॾाई। सुभान अल्लाह। छा तव्हां तयार आहियो मुस्तफ़ा जी फरमाबरदारी जे लाइ? सोने नबी जे हुक्म ते अमल करण जे लाइ तयार आहियो? अलाह करीम असां सभिनी खे अमल करण जी फरमाईंदो। आख़िर में तव्हांखे हिकिड़ी दावत अर्ज़ु रखां थो, इंशाअल्लाह आचर हाणे अचे पियो, उन आचर ते माहवार जेको जलसो आहे उहो ईंदो, ऐं मुंहिंजे गुज़िरल शहीदनि जी चेलम जी ख़ैरात बि थींदी, उन जे लाइ तव्हां सारी जमात खे दावत हुजे। अलाह करीम जल शान